अभी मजा आएगा ना डॉक्टर। हाँ बोलो का ए मर्दे देखो ना बेटा का दिन उतार दिल बनी आ गाड़ी बांधे के बा हमरा 20 गो। तारीख को ये बाइक बस ये छठा महीना में 12 तारीख के बा। छठा में जाइए। हाँ 12 तारीख। हाँ कहाँ से कहाँ बा? अरे जा मर्जादवा बारात जाई यही गाँव से नू। हाँ तो कई गाड़ी चाहिए? 20 गो 15 गो बोलोरो हो जाई आ 5 गो छोटका गड़िया हो जाई। उमे एगो तनी नया भेज दिया दूल्हा के ले जाए वाला। रथ ना बने? अरे रथ तो उ रहबे करी। अच्छा तो 20 गो गाड़ी जौना में एगो रउआ नया चाहिए सजावट खातिर। हाँ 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 बाकी जीपो उपो की खाली स्कॉर्पियो दिया? जी पर कहाँ के वे गरी बैठत आटे ना बोलोरो आ छोटका गाड़ी। हाँ 15 गो बड़का बोलोरो आ 5 गो छोटका गड़िया जे हमार हित दाही आ जाई। जितना नु ले ना इतना दूर के लगन बहुत कर्कश बाई। हाँ लगन तो बा। अच्छा लगभग गाड़ी में बहुत एडजस्ट करे के पड़ी तब होई। वैसे नु जे गाड़ी के ठेकेदार आले ओकरा के गोटे पकड़ ले जाला उ अपन जानत रहो। हम घर घर कहाँ घूमत रहे। तो लागी 20 को गाड़ी के 40,000 रुपया रुआ दी डन हो जाओ। सटा कटा जाए 40,000 असंभव बड़ा महंगा पड़ता। नहीं के महंगा हो जाके पता कर ले। हो ये नु हे देबे तीन कोस तो बढ़ले बाटे यहाँ से जाए में 2 लीटर। लगन पर दूरी के हिसाब से पैसा ना लियाला। पैसा लियाला लगन के। लगन के हाँ 5 किलोमीटर जाए के होई नु तब उतने पैसा लागी काहे से कि लगन के पैसा लिया। हाँ बहुत कर्कश लगन बा टाइट। अच्छा तो इस साल के सबसे टॉप अप लगन है। हम चलता नहीं जान लो अपना बबुआ से राय कह के आ फिर हम बिहान आयम। तो बता देम ना तो दूसर कोई आई ले बुक हो सकता है। अच्छा तो रात भर में केहू ना बांध ली बिहान आयम हम। ठीक बा जाए कंपनी। हाँ बैठा केना अइला? ए मर्दनी देखो ना अपना बबुआ का हम शादी के दिन उतार दिले बानी 12/6 के। अच्छा गाड़ी बांधे का तो बा 20 गो गाड़ी। 20 गो? हाँ उमे ननकियो बनबा के सब बड़ के ना भइल जे 5 गो छोटका बांध ले जा अपन हित पाहुन में जाई आ 15 गो बड़का बोलोरो रही। बोलोरो? हाँ पूरा 20 गो चाहिए ना? हाँ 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 बन्हा जाई तो बोला ना कितना में बनब? कहिया बा 12/6 के। 12/6 के बारात मर्जादवा जाई। जगह दूरी गईला से मतलब नहीं कि वो दिन लगन बहुत बा लगे जाए चाहे तंका दूर जा पैसा उतना लागी 40,000 रुपया लागी। लगन तो बा वो बहुत कड़ा लगन बा वो दिन। और 40,000 से कम ना होई? कम में कहाँ फरियाई हो जइबे ना करी। तो उनके ठेकेदार होके हाथना लूटबो लगन तो क्या तरह बनी मर देते। लूटल जाइए तो डॉक्टर के लगे गई रहनी तो 25,000 मांगत रहन। तो हम कहनी जो दूसरा गांव के बारे आ कंपनी बारे तो अपना गांव के बारे निम्न बहुरे कामे आवेला 25,000 में। हाँ तो सुना ना एगो काम करियो हमरा के 24,000 रुपया दे दो बांध देता नहीं। अब गाड़ी वाला पूछिए सन तो कह दिए 20,000 में 20 गो गाड़ी पहले बानी। बात भइल। हाँ हाँ हमरा के 24,000 दे दियो। वो 25,000 कहले नु। हाँ हाँ चला ना हमरा के 24,000 दियो आ कहनी नु वो हिसाब से बताइयो कहियो 20,000 में 20 गो पहले बानी। ठीक बा नु? एकदम पक्का होगा। चल जा। ठीक संजय एडवांस दे दिया।